ਡਿਪਟੀ ਕਮਿਸ਼ਨਰ ਕਮ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਚੋਣ ਅਧਿਕਾਰੀ ਘਰਸ਼ਾਮ ਥੋਰੀ ਨੇ ਲੋਕ ਸਭਾ ਚੋਣਾਂ ਬਾਰੇ ਕੀਤੀ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਨੂੰ ਸਬੋਧਨ ਕਰਦੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਇਸ ਵਾਰ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਵਿੱਚ 19.60 ਲੱਖ ਵੋਟਰ ਆਪਣੇ ਵੋਟ ਹੱਕ ਦੀ ਵਰਤੋਂ ਕਰਨਗੇ ਉਹਨਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਵੋਟਾ ਬਣਾਉਣ ਦਾ ਕੰਮ ਨਾਮਜ਼ਦਗੀਆਂ ਤੋਂ 7 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਤੱਕ ਜਾਰੀ ਰਹੇਗਾ ਪਰ ਵੋਟ ਕੱਟਣ ਦਾ ਕੰਮ ਹੁਣ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ ਮੀਡੀਆ ਤੋਂ ਆਏ ਸਾਥੀਆਂ ਨੂੰ ਮੇਰਾ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ आपको जैसे पता है कि आज इलेक्शन कमीशन ने प्रेस कॉन्फ्रेंस के थ्रू आज अनाउंसमेंट ऑफ इलेक्शन होगी तो जैसे ही आज इलेक्शंस को अनाउंस किया गया तो हमारा मॉडल कोड ऑफ कंडक्ट इमीडिएटली इन्फोर्स आ जाता है सो मॉडल कोड ऑफ कंडक्ट में जो इमीडिएटली करने वाली बातें होती हैं वो ये है कि पहले 24 घंटे के अंदर जितनी हमारी सरकारी बिल्डिंग्स हैं उससे सारे पॉलिटिकल नेचर के जो है कोई भी पोस्टर बैनर पैम्फलेट और कोई भी चीज़ है उस चीज़ को रिमूव कर दिया जाता है तो इस टाइम हमारे सारे नगर निगम और सारे नगर काउंसिल में जो टीम्स हैं तय बाजारी वाली वो सारी एक्टिव डी जो हमारी डिफेसमेंट है उसको रिमूव कर रही है उसके अलावा 48 घंटे का टाइम होता है कि आपकी जितने भी पब्लिक बिल्डिंग्स हैं उससे आपको डिफेसमेंट रिमूव कर देनी है और उसके बाद बहत्तर घंटे का टाइम रहता है कि जितनी भी प्राइवेट बिल्डिंग है अगर किसी का निजी मकान है निजी बिल्डिंग है प्राइवेट बिल्डिंग है और उस पर भी आपका अगर कोई पोस्टर बैनर लगा है तो उसको रिमूव करना है इर ऑफ कोई भी पॉलिटिकल पार्टीज को बिलोंग कर रहे हो तो ये हमारी एनफोर्समेंट इमीजिएटली चालू हो चुकी है।, है।, है पंजाब को जो है इस बार जो लोकसभा इलेक्शन है सात फेसेस में किए जा रहे हैं पंजाब को इन्होंने आखिरी फेज में रखा है So, हमारी जो गैजेट नोटिफिकेशन है या जिस दिन से हमने नामजदगी पेपर या नॉमिनेशन पेपर लेना चालू कर देना है वो है सात मई दिन मंगलवार लास्ट डेट जो हमारी नॉमिनेशन की है वो रहेगी चौदह मई दिन मंगलवार उसके बाद में जो स्क्रूटनी है नॉमिनेशन पेपर्स की वो पंद्रह मई को की जाएगी बुधवार के दिन जो लास्ट डेट ऑफ विड्रोवल ऑफ कैंडिडेचर है वो सतारह मई दिन शुक्रवार वो लास्ट डेट ऑफ विड्रोवल ऑफ कैंडिडेचर है जो पोल है पोल वोट डालने की जो डेट है वो एक जून दिन शनिवार को रहेगी और जो काउंटिंग है वो चार जून को जो है कॉमन काउंटिंग यहाँ पे जो है सेवन सारे फेजेस की तो वो चार जून को काउंटिंग रहेगी और जो प्रोसेस है इलेक्शन वो सिक्स जून को कंप्लीट किया जाएगा So, इस बार जरा सारे कैंडिडेट्स के लिए जो खर्चे की लिमिट है लोकसभा में वो पचानवे लाख रखी गई है इसमें जो सिक्योरिटी डिपॉजिट है वो जनरल कैंडिडेट के लिए पच्चीस हजार है और अगर एस कैंडिडेट है उसके लिए साढ़े बारह हज़ार की जो लिमिट है वो उसमें रखी गई है फॉर द पर्पज ऑफ सिक्योरिटी सो इसमें जो जहाँ तक अब तक ब्रॉडली अमृतसर जिले का डेटा कंसर्न है तो अभी तक हमारे पास जो इलेक्टर्स हैं जो अभी तक एनरोल हुए हैं वो है उन्नीस लाख सतासठ हज़ार चार सौ छियासठ इलेक्टर जो है हमारा बाईस एक दो उसके बाद में भी कंटिन्यूस एनरोलमेंट चल रही होती है जिस दिन डेट आपका इलेक्शन अनाउंस हो जाता है उस दिन से फॉर्म सात मतलब डिलीशन का काम बंद हो जाता है लेकिन आपका अभी भी वोट बनने का प्रोसेस जारी रहेगा ये जारी रहता है आपका जो है नॉमिनेशन चालू होने से सात दिन पहले तक तब तक आप वोट बना सकते हो इसके अलावा जो बेसिक डेटा है हमारा जो सर्विस इलेक्टर है अमृतसर में वो टोटल जो जिले में 9720 सर्विस इलेक्टर हैं जो आपको देखते हैं आर्म फोर्सेस में सर्विस कर रहे हैं हमारे जो 85 प्लस इलेक्टर हैं लास्ट टाइम जो इलेक्शन हमारा वो असर लास्ट टाइम जो इलेक्शंस था आ, आपका विधानसभा का उसमें 80 प्लस की लिमिट थी कि जो हमारे ओल्ड एज इलेक्टर्स हैं उनको घर जाके वोट डलवाने के जो प्रावधान रखा गया था इस बार वो एज बढ़ा के एटी प्लस कर दी गई है और हमारे अमृतसर ज़िले में 85 प्लस इलेक्टर का काउंट है अठारह और इसके अलावा जो हमारे दिव्यांग वोटर हैं उनको भी ये अधिकार है कि वो भी अपना राइट टू फ्रेंचाइज है घर बैठे कर सकते हैं फॉर्म भर के तो वो हमारा अकाउंट है सोलह हमारे पी डब्ल्यू इलेक्टर्स हैं उसके अलावा जिले में जो हमारे ट्रांसजेंडर इलेक्टर्स हैं उसका अकाउंट बहत्तर हमारे पास ज़िले में ट्रांसजेंडर वोटर्स हैं सो सारे ही हमारे बूथ जो हैं उसमें अशोर्ड मिनिमम फैसिलिटीज रहेंगी ਇਸ ਵਿੱਚ ਮੈਂ ਆਪਕੋ ਬਤਾਨਾ ਚਾਹ ਰਹਾ ਹੂੰ ਕਿ ਜਿਹੜੇ ਅਮ੍ਰਿਤਸਰ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ ਵਿੱਚ ਟੋਟਲ ਬੂਥ ਨੇ ਉਹ ਹੈ 2126 ਐਂਡ 2126 ਜਿਹੜੀ ਤ ਬੂਥ ਨੇ ਲੋਕੇਸ਼ਨ ਬਣ ਰਹੀ ਹੈ 1122 ਲੋਕੇਸ਼ਨ ਸੋ 1122 ਲੋਕੇਸ਼ਨ ਦੇ ਉੱਤੇ 2126 ਬੂਥ ਨੇ ਐਂਡ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਬੂਥ ਕਈ ਥਾਵਾਂ ਤੇ ਸਿੰਗਲ ਪੋਲਿੰਗ ਸਟੇਸ਼ਨ ਹੁੰਦੇ ਨੇ ਕਈ ਥਾਵਾਂ ਤੇ ਦੋ ਪੋਲਿੰਗ ਸਟੇਸ਼ਨ ਲੋਕੇਸ਼ਨ ਆਰ 6 तो so, यहाँ पे छह ऐसी जगह हैं जहाँ पे एक ही लोकेशन पे छह बूथ बने हुए हैं so, सो उसी टाइप से आपका आगे चले तो क्रिटिकल और वलरेबल पोलिंग स्टेशन तो क्रिटिकल और वलरेबल पोलिंग स्टेशन की भी जो एक्सरसाइज है वो लगातार चलती रहती है इस टाइम जो अभी तक हमने पुलिस कमिश्नर और एस एस पी रूरल के साथ जरा विचार वटांदरा चलता रहता है वो असी आइडेंटिफाई किए तीन सौ अठाई लोकेशन असी वलरेबल ਆਇਡੈਂਟੀਫਾਈ ਕੀਤਾ ਹੈ ਜਿਹੜੇ ਹੇਠਾਂ 578 ਜਿਹੜੇ ਬੂਥ ਹੈਗੇ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਵਲਨਰੇਬਲ ਨੇ ਸੋ ਬੇਸਿਕਲੀ ਉੱਥੇ ਇਹ ਹੈ ਵੀ ਜਿੱਥੇ ਕੋਈ ਲੜਾਈ ਝਗੜੇ ਦਾ ਖਤਰਾ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਕੋਈ 751 ਦੇ ਪਰਚੇ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ ਜਿੱਥੇ ਕੋਈ ਕਿਸੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਉਹ ਮਤਲਬ ਪ੍ਰੀਵੈਂਟ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ ਫ੍ਰੋਮ ਐਕਸਰਸਾਈਜ਼ ਆਫ ਫਰੀ ਐਂਡ ਫੇਅਰ ਫ੍ਰੈਂਚਾਈਜ਼ ਸੋ ਕ੍ਰਿਟੀਕੈਲਿਟੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕ੍ਰਾਈਟੇਰੀਆ ਉਹ ਇਹ ਹੁੰਦਾ ਹੈ ਵੀ ਕਿਸੇ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਂ ਕਿਸੇ ਬੂਥ ਦੇ ਵਿੱਚ ਬੇਸਿਕਲੀ 90% ਤੋਂ ਵੱਧ ਪੋਲਿੰਗ ਹੋਈ ਹੋਏ ਐਂਡ ਇੱਕੋ ਹੀ ਕੈਂਡੀਡੇਟ ਨੂੰ 75% ਤੋਂ ਵੱਧ VOTING ਵੋਟਾਂ ਮਿਲੀਆਂ ਹੋਣ ਉਹ ਵੀ ਇਸ ਟਾਈਪ ਦਾ ਵੀ ਇੱਕ ਬੂਥ ਹਾਸ ਬੇਸਿਸ ਤੇ ਤੇ ਇੱਕ ਬੂਥ ਜਿਹੜਾ ਹੈ ਪਾਸਟ ਇਲੈਕਟਰਲ ਵਾਇਲੈਂਸ ਦੇ ਉੱਤੇ ਕ੍ਰਿਟੀਕਲ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੋ ਦੋ ਬੂਥ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਵੀ ਛਾਲ ਦੀ ਗੜੀ ਕ੍ਰਿਟੀਕਲ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ ਤੋ ਉਹਦਾ ਇਹ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਸਾਰੇ ਬੂਥ ਨੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਮਿਸ਼ਨ ਆਫ ਇੰਡੀਆ ਦੇ ਕਈ ਨਵੇਂ-ਨਵੇਂ ਉਪਰਾਲੇ ਨੇ ਤੇ ਇਸ ਵਾਰ ਜਿਹੜੇ 11 ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਹਲਕੇ ਪੈਂਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟ ਦੇ ਵਿੱਚ ਉੱਥੇ ਅਸੀਂ 11올 ਵਿਮਨ ਮੈਨੇਜ ਪੋਲਿੰਗ ਸਟੇਸ਼ਨ ਬਣਾਵਾਂਗੇ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ 11 ਬੂਥ ਇਦਾਂ ਦੇ ਬਣਨਗੇ ਜਿਹੜੇ ਟੋਟਲੀ ਹੀ ਦਿਵਿਆਂਗ ਵੋਟਰਸ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਨ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਮਾਡਲ ਬੂਥ ਵੀ ਹਰੇਕ ਅਸੈਂਬਲੀ ਕਨਸਟਿਟੂਐਂਸੀ ਦੇ ਵਿੱਚ 10-10 ਬੂਥ ਜਿਹੜੇ ਆ ਮਾਡਲ ਪੋਲਿੰਗ ਸਟੇਸ਼ਨ ਜਿੱਥੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਵੀ ਕੋਈ ਢੋਲੀ ਆ ਰਿਹਾ ਢੋਲੀ ਢੋਲ ਵਜਾ ਰਿਹਾ ਗੁਬਾਰੇ ਲੱਗੇ ਹੋ ਨੇ ਵੈਲਕਮ ਹੋ ਰਿਹਾ ਸੋ ਸਪੈਸ਼ਲਾਈਜ਼ਡ ਸੋ ਉਹ 110 ਜਿਹੜੇ ਹੈ ਮਾਡਲ ਪੋਲਿੰਗ ਸਟੇਸ਼ਨ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬਣਾਏ ਜਾਣਗੇ ਉਦਾਂ ਹੀ ਇੱਕ ਯੰਗ ਇਲੈਕਟਰਸ ਦੇ ਰਾਹੀਂ ਯੂਥ ਮੈਨੇਜ ਪੋਲਿੰਗ ਸਟੇਸ਼ਨ ਉਹ ਵੀ 1 ਪਰ ਅਸੈਂਬਲੀ ਕਨਸਟਿਟੂਐਂਸੀ 11 ਇਦਾਂ ਦੇ ਯੂਥ ਮੈਨੇਜ ਪੋਲਿੰਗ ਸਟੇਸ਼ਨ ਵੀ ਅਸੀਂ ਆਰਗੇਨਾਈਜ਼ ਕਰਾ ਗਏ। ਬਾਕੀ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਸਾਡਾ ਐਮਸੀਐਮਸੀ 셀 ਜਿਹੜਾ মিডিਆ ਨੂੰ ਸਾਰਾ ਮੋਨਿਟਰਿੰਗ ਕਰਦਾ ਹੈ, ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਨੂੰ ਮੋਨਿਟਰ ਕਰਦਾ ਉਹ ਵੀ ਸਾਡਾ ਐਕਟੀਵੇਟ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਹੈ। ਸਾਡੀ 1950 ਦੀ ਹੈਲਪਲਾਈਨ ਵੀ ਆਪਰੇਸ਼ਨਲ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਨੇ। ਇਸ ਟਾਈਮ ਜਿੱਦਾਂ ਹੀ ਇਲੈਕਸ਼ਨ ਅਨਾਉਂਸਮੈਂਟ ਹੁੰਦੇ ਆ ਤਾਂ ਫਲਾਈਂਗ ਸਕੁਐਡ ਆਪਰੇਸ਼ਨਲ ਹੋ ਜਾਂਦੇ ਐ ਐਟ ਦ ਰੇਟ ਆਫ 3 ਫਲਾਈਂਗ ਸਕੁਐਡ ਪਰ ਅਸੈਂਬਲੀ ਕੰਸਟਿਟੂਐਂਸੀ। ਤੋਂ ਇਸ ਟਾਈਮ 33 ਫਲਾਈਂਗ ਸਕੁਐਡ ਦੀ ਟੀਮ ਆਪਰੇਸ਼ਨਲ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਨੇ। ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜਿਹੜੀ ਸਟੈਟਿਕ ਸਰਵੇਲੈਂਸ ਟੀਮਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਨਾਕਾਬੰਦੀ ਕਰਕੇ ਸਟੈਟਿਕ ਤੌਰ ਤੇ ਜਿਹੜੀ ਚੈਕਿੰਗ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਬੇਸਿਕਲੀ ਆਪਰੇਸ਼ਨਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਸਾਡਾ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜਿਸ ਦਿਨ ਤੋਂ ਅਸੀਂ ਨਾਮੀਨੇਸ਼ਨ ਪ੍ਰੋਸੈਸ ਚਾਲੂ ਕਰ ਦੇਣਾ ਹੈ ਤੋਂ ਸਟੈਟਿਕ ਸਰਵੇਲੈਂਸ ਟੀਮਾਂ ਫਾਰਮ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ ਤੋਂ 33 ਟੀਮਾਂ 33 3 ਬਿਕੋਜ਼ 68 ਘੰਟੇ ਕੰਮ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਤੋਂ 99 ਟੀਮਾਂ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਫਲਾਈਂਗ ਸਕਵਾਡ ਦੀ ਐਂਡ 99 ਟੀਮਸ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਸਟੈਟਿਕ ਸਰਵੇਲੈਂਸ ਟੀਮਸ ਇਹ ਸਾਰੀ ਆਪਰੇਸ਼ਨਲ ਹੋ ਜਾਣਗੀਆਂ